ছাড়লে কা পাপ লাগছে নাম গুড়ি ভিতরে যদি নাম ছাড়ি দেলা হরে কৃষ্ণ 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 হরে নে যদি রহি গলা রে নি কই পারলা কি কানা করে তার কা পাপ লাগবার কথা সৎ কথাটে পত্রা তো হরে কৃষ্ণ মহামন্ত্র যেটা কি কীর্তন মন্ডলীরে জপ করা তো প্রকৃতরে ভগবান কেনে রসন ভগবান আমি জানছি যে কুঞ্জগুড়ি ভিতরে রয়েছেন কুঞ্জগুড়ি ভিতরে যান দেখো তো তঞ্জমা কদের পুজলা দিছেন কোন কাগো আগে মোর ধন হ্যাঁ গো বাবু আগে হরে কৃষ্ণ হরে রাম ভজু তারে মন আর হরে কৃষ্ণ হরে রাম ভজু তারে মন গো বাবু আগে মোর ধন গো বাবু আগে রাম নাম ভজিলে গো রাম নাম ভজিলে গো মান মান ভজিলে গো দিদি গো আর নাই দণ্ডি পার সে কালো জম হরে কৃষ্ণ হরে রাম হরে কৃষ্ণ হরে রাম ভজু তারে মূর মন হরে কৃষ্ণ হরে রাম হরে কৃষ্ণ হরে রাম ভজু তারে মূর মন কৃষ্ণ কৃষ্ণ হরে হরে হ্যাঁ গো বাবু যেটা কি ব্রহ্মচারী বেদকে যেতবেলে মর্দন কলে হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে হ্যাঁ গো বাবু তো এতি অক্ষর যদি গুটে অক্ষর যদি কীর্তন মন্ডলী যদি কটি যাবা হ্যাঁ গো বাবু আগ মর্ধন আর যে কি নাম ছাড়ি দেবা কিংবা যে অক্ষর ছাড়ি দেবা তাই কা পাপ লাগবা আগ মর্ধন আত্মা হত্যা তো সতুতি গো তাহাকু লাগিব আজ্ঞা মনে মু আজি বিহার মিডিয়া আজ্ঞা के से हमर सोनाल संबलपुरी आज्ञा के हमर समझ सब मीडिया आई कहू जे जे यदि नाम भी छाड़ी छ ई वीडियो आगो अपलोड करबो हां गो बाबू कहि दिया वाली छे आगो वर्धन जे भी नाम छाड़ी दउछ गुटे अक्षर हां गो बाबू कि जदि नाम छाड़ी दउछ आगो आत्मा हत्या तो सलागी ताहाकु लागियो आगो प्रता होई जुगे जुगे सब आरे दे बुलिबो जे नाम छाड़ी देबा के अक्षर छाड़ी देले आगे आत्मा हत्या दोष आत्मा हत्या दोष अर्थ जने उच्ची हेदर गुडे आत्मा हत्या जने विष खाइदेले गुडे आत्मा हत्या जानी कर जे मृत्यु के बरण करिছে ताके आत्मा हत्या हां गो बाबू तेनु करी नाम राम नाम शब्द जदि उच्चारण करथबार जदि अक्षर किंबा नाम जदि छाड़ी देलो बोले ताके आत्मा हत्या दोष लागस हां गो बाबू आगो मर्धन आगो सही आत्मा हत्या दोष गो केभे नहीं कटिबो सखा जे नाम छाड़ी देबा ताहाके कहार कहार पाप लागसी जेते जण कीर्तन मंडली रे नाम देखुथिबे किंबा जे जे चांदा भेदा देथिबे नाम जग्योटे हेबार लागि हां गो बाबू समस्तंकर दोष ताहाके लागि क्या बात से केभे भी खंडन हेबि पारे हां गो बाबू मल मले करी जे यदि नाम छाड़ुछि ताके अंत हेबार कथा ना आगमर्धन हां गो हेले राम नाम कीर्तन मंडली भितरे नि केन रहसी से गो आगो जे उठारे अन्न गो भो जन हे उठिबो आगो सही ठारे राम कृष्ण नयने देखिबो
কর আর পড়ে পরে ভাঙমা বলছ ভাঙি পারবো আজ্ঞা আগো ধন হ্যাঁ গো বাবু তো চুছাটাকে হরে কৃষ্ণ হরে রাম কীর্তন মন্ডলীরে করুথিস রাম নাম উচ্চারণ হতিস কিন্তু রামচন্দ্র ভগবান কৃষ্ণ ভগবান যেন জায়গায় অন্ন প্রসন্ন চালিথিব সে জায়গায় হ্যাঁ গো বাবু যদি নবরাত্র করথিব কি জনে 4 দিন বি গুটে গাঁরে কলে কি 3 टे বি কলে লোকଙ୍କୁ যদি খাইবার লাগি টিকে ফলসে দেই পারল নাম যজ্ঞ বঢ়িয়া হলা বল আর খাবা পিবাকে যদি দেই নি পারল ছাড়ব হ্যাঁ গো বাবু খাইবারটা নাম আই হ্যাঁ কিন্তু আত্মা সফা হবে বলি করি হরে কৃষ্ণ হরে রাম জপ হ্যাঁ গো বাবু নিজের আত্মাকে সফা করছ হ্যাঁ আগমর ধন হ্যাঁ গো বাবু আগ হিংসা কার ক্রোধ মহচারি জন আগ মধ্যে মশার মিশিন অটে জন হ্যাঁ গো বাবু হিংসা অহংকার ক্রোধ আর মোহ এটা 4 জন মদ আর মৎস্য 6 জন ছজন আগ ধর্ম দেব কাহাকু অভিশাপ দেবে আর 6 খণ্ড কাঠ তুম্ভে হেবরে বইলে হিংসা অহংকার ক্রোধ মোহ মদ আর মৎসর হ্যাঁ গো বাবু মানে ধর্ম দেবতা নু জিনি গলি হ্যাঁ হ্যাঁ তেণু করি ধর্ম দেবতা মানে অভিশাপ দেই হ্যাঁ বলি অভিশাপ দিয়েছ তো মুই ধর্ম দেবতা মোর ঠানু বি তোমার অহংকার বেশি হই গলা তোমাকে অভিশাপ দিছ তুমি 6টা 6 খণ্ড কাঠ হই জন্ম হবে হ্যাঁ হ্যাঁ তো 6টা বৃক্ষ হই গলি 6 জন জন্ম হবে হ্যাঁ গো বাবু আগমর ধন তো সে 6টা বৃক্ষ 6টা আগমর ধন হ্যাঁ গো বাবু তো ই মানে মুড়িয়া মাই কাঁ বলি মুড়িয়া মারুছ ধর্ম দেবতা আমার তো হিংসা অহংকার ক্রোধ প্রভু আমার তো বেশি হই যাচ্ছে হেলে আমি মুক্তি কেবে পাইমু যদি বৃক্ষর উপরে কিংবা কাঠ হই যদি জন্ম হবো আমাকে কই দে হ্যাঁ হ্যাঁ তো এই সমাজের কাঁ বলিছেন ধর্ম দেবতা কাঁ বলিছেন গো বাবু আরে 6 খণ্ড কাঠ বাবু তুমি যে হইব আরে মরতে মন্ড লরে দিয়ে দেহ যে ছাড়িব তুমি 6 জন 6 খণ্ড কাঠ হেব আর তুমি মর্তরে জন্ম হেব তো মর্তপুরে যে মরবা সে 6 খণ্ড কাঠরে যদি বহি নিগরে মশারি কে নেবে তুমি মুক্তি পাইব আগমর ধন আগ তেণু 6 খণ্ড কাঠে নেউছন্তি ধন আর বিশ্বাস দিলে দেখো গরুড় পুরাণ কানা গুটে কহুছিল কইছেন দুতি কানা কহ তোমার ধন হ্যাঁ গো বাবু কেতে বকমি সকাল কো আমর মাই জান দেব হ্যাঁ গো বাবু যে না গো তুমি কেন দিবে গো মতে হে কথা আগরু কহতে তুমি আগরু কেন্দার কই দেতি গো কথা তুমি গো মামো গো সে পিলা তো মোর মাই কে আনি দেব যাওয়াইলে হেলে মতে ঠিক সাং দিয়া নাই কে গো घर में माझी मन सांगनी है मानो এ এ এ মামো গো মোরা এ এ এ রাজা গো মোরা নেই ছাড়া মতে মামো
सतराधिकार पुरा केंता करी एकला जीवी मुई मामोराधिकार पुरा ए ए ए मामू गोमरा ए ए ए राजा गोमरा ए ए ए मामू गोमरा ए ए ए राजा गोमरा नहीं छाड़ मते मामू तुम्हें सतराधिकार पुरा नहीं छाड़ मते मामू तुम्हें सतराधिकार पुरा मामू को আর কানাইছি জানি ছপিলা अच्छा नीति पड़े का करा गो लागू अच्छे मत डर ए दुती बोली आखी मारी देवे का पिला को लागू छे डर अच्छा नीति पड़े का करा गो लागू अच्छे मत डर ए दुती बोली आखी मारी देवे का पिला को लागू छे डर ए ए मामू गो मोरा ए ए राजा गो मोरा नहीं छाड़ मते मामू तुम्हें सतराधिकार पुरा नहीं छाड़ मते मामू तुम्हें सतराधिकार पुरा इमा तो हूँ दूती का सत्वर चली रे चंद्रसेनापुरे प्रवेश हेले प्रवेश हेले प्रवेश हेले सासु ननंद के नहीं संगते सासु ननंद के नहीं संगते राधा को भेटिले मंत जुगमा कि राधिका चंचल रूप शोभा देखिराई चंद्रमुख सजावनी लोम कर सखी किनी मंत बीज कल लोम कर मकरलू केभे काले नहीं कि बेले नहीं सराती केंता पळे आसलो बोलुछे ए मां तमन आजी मोर बड़ा काम पड़ीचे भाई ए तमे रिस्मी नहीं है बोले तमे रिस्मी नहीं है बोले कहमिलो मकरलो पड़ते है ना पड़तनो इला कुमा एंता तो पुदरे को काई ठिन ठिन और काई ठन ठन ना गो फिर गाड़ दुती रे जुगो मा एरिया थी मुई दी कनो इंग्लिश दुती गो इंग्लिश दूती इंग्लिश दूती तुम हां गो तार सामान बहुत थी बात कह तो तमिल भाषा ठीक कह तो तमिल भाषा सुन गो हां तमिल भाषा हां कह तो तुम पर मामा बांग पा मां का दुर्बर पूजा ना आपरी लड़ा का बोले मामा बोले कहता गो तमिल रे मते नहीं गो मां अबे नहीं है तमे किछि जानो का मामा पहले तो मामा ना और की पीटी टेर कमुड़िया दे मामा निया हुई रे मामा पहले काना जान छ तमे मोर जीवन को तुमको छाड़ी केंता को रोई पारमी बोल एंता का ओए मामा बोले कहता बोल तमिलनाडु रे मामा बोले कहता और पोंडाटी बोलबो गो मत कोना की बोले कोनिया ये मां पूजा नहीं बोले लाई लाग से मते मां जी बोले बोल लाग से ना बिला तंगाची हेले बोलबो मां जी बोले बहन गो टांगो बोलबो सुना आमे सबु जानछि गो तमिलनाडु दूती कहचन कदा मते सकाले कह बोले मते जणा तमे काई जानबो आमे बरे दुई जन गीत गाइथिलु न गो तमिलनाडु हां तमिलनाडु गीत भी जानि छ हां गो बाबू
আর তামিল পোনো নানে ওড়িয়া পায়াডিনে ও পুড়াই পিনা পমুড়ি মা तेरी अदानी के तमिलनाडु वार्ता कळते या मेट्रो वांगे पोलामा तमिलनाडु बिटिटे रेंडे पेरे ओडिशा पोलामा काना काना कहूचो जे हमें बुझी भी नहीं पार काम अच्छे जान्छ এটা লেখো শুনকা বাড়ি আবু বাড়ি एंता ने गो বলেই দিমা তামিলনাড়ু मैं काम अच्छे जान्छ तमिल टुकेल मुही उड़िया पिला सा तुई तोर संग केंता गो नेबू जानी छु तो धन तमिलनाडुर कथा बेकामर कटाबू पोलामा तमिलनाडु छाड़ी करी दुई जन ओडिशा पोलामा हेलानो मा हेलानो आमे सबु जानी छु ওড়িশা রে বলবো দিয়ে বলাম কথা मा उधरी छु मागो तुम्हें जो तमिल भाषा जानछो काहे नहीं उड़वा कर दो दुनिया अमा नी कहना तमिलनाडु रे 5टा रखी छे हां कंपनी गो कहाँ बोल तू लोका ধন্য তোর ছজ গো মা আনতা হলে मा कंपनी रे तुती को मा गो